संत ईश्वर सिंह भगवान की जय। पवन सुत हनुमान महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन हाक मारू सगुणा माओ वे। आजो, आजो भरोसा माओ। ओ मांडू छू आशीर्वाद दे रे। वा भाई वा। ए भरोसा माओ। आजो, आजो ये बासरे वाळी माओ। मानी काढ बेटी मंडळी री। वा भाई वा। ए सरस्वती माओ। तोन हाक मारू झेंडा वाळी माओ। आलो लागच आज रे भजने माए। वा भाई वा वा। ए वीणा वाळे माओ वे। हो, चराचरेम वास करेवाळ चैतन्य आदिमाया शक्ति, पवित्र परमात्मा जगद्गुरु सेवा भायान प्रार्थना किदे। हा। अगोदर माया आणि नंतर सारवा विश्व। वा। कारण या विश्वेन बणायवाळ ऊ आदिशक्ती आदिमाया, ओन प्रार्थना किदे। ए बंजारा समाजेर माई ओरो महान उपकार छ आणि भीमा नायकेरे घर सेवा भायान जन्मेन घाली आणि ए समाजेरो रक्षण किदी। संत को, जब जब होत है धर्म पर हानि, तब तब अवतार लेती है उमा भवानी। करतानी वो सेवा भाया सरीक, रामराव बापू सरीक, योगानंद बापू सरीक संतेन लातानी ए समाजेर, ए धर्मेर रक्षण किदी, धर्मेर रक्षण किदी। आणि ए धर्मे सारू ए समाजेर माई जगद्गुरु सेवा भाया जन्मेन आयो, जन्मेन आयो। कारण वो सेवा भायान प्रार्थना करा का, प्रार्थना करे। सेवा भाया रूडी रूडी आजो। राम राया रूडी रूडी आजो रे। सेवा भाया रूडी रूडी आजो। हा, हा। राम राया रूडी रूडी आजो। ए पोरावाळा रूडी रूडी आजो। राम राया रूडी रूडी आजो रे। रूडी रूडी आजो। राम राया रूडी रूडी आजो। तान जन तान आशीर्वाद देजो। अरे वा। हाक मार भाया परसण वेजो रे। भाया रूडी रूडी आजो। वा भाई वा भाई वा। ए राम राया रूडी रूडी आजो। तार पगडी माथे मा घाल लेजो। तार खडा उपगे मा घाल लेजो। करताणी साधु संत के, धरती पर मलाळ छेनी आणि गोरमाटीन आई भाया सोई रामराव बापू सोई देव छेनी। करताणी तम हमनेन जगद्गुरु सेवा भाया एक मातो टेकेन पोरागड आज गुत्ती बेलारी स्वर्ण कोपारेर माई जन्म लेताणी महाराष्ट्रेर माई सेवा भाया जेन पोरागड काशी कच, ओत सेवा भाया तम हमारे सारू ए गोरमाटी समाजेन मातो टेकेन जागा करगो। करताणी आज संत को, पवित्र कुळ पावन तो देश, अन तेथे हरीचे दास जन्म घेती। कारण ओ पवित्र कुळे माई जगद्गुरु सेवा भाया जन्मेन आयो, जन्मेन आयो। अन जन्मेन आताणी सेवा भाया ए समाजेर माई कार्य कीदो, समाजेर माई कार्य कीदो। कारण ए भजन सांभळताणी, हा, राजेश रामसिंग राठोड ये हमारे काका सामुती भजन सांभळताणी 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू विषय सुरुवात करन। तारीख 15 महिनाचा दुसरो, गामोगाम सप्ताह वेरो, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। भाया तारो जगेम नाम प्यारो छ। तारीख 15 महिनाचा दुसरो, गामोगाम सप्ताह वेरो, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। भाया तारो जगेम नाम प्यारो छ। हो, तारीख 15 महिनाचा दुसरो, गामोगाम भाया तारो सप्ताह वेरो, भाया तारो जगेम नाम प्यारो, जगेर माई नाम प्यारो। कारण संत को, आगे चलत है गोली, पीछे होते आवाज, जेर नामेर आवाज छ, आज ओ सप्ताह रूपेती वो सेवा भायारो नामेरो आवाज, नामेरो आवाज। कारण हमार भजन सांभळताणी राम सोमला चव्हाण ये मामा सामुती 101 रुपया आपणे भजनी मंडळीम देम आवच। धन्यवाद सेवा भाया। हा, ओर ऊपर आशीर्वाद कृपा रखाडा करन। तारीख 15 महिनाचा दुसरो, गामोगाम सप्ताह वेरो, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। भाया तारो जगेम नाम प्यारो छ। 11 वरसेर उमरेर माई, वा, वा, वा। बापेरी लकडी हातेर माई, बोल भाई बोल। गौ मातारी ओन पुण्याई, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। अन बापू तारो जगेम नाम प्यारो छ। आहो, करताणी जगद्गुरु सेवालाल महाराज ए समाजेर माई आताणी गौ धनेर सेवा कीदो, याडी बापेर सेवा कीदो, ओतराज कोनी समाजेर सेवा कीदो करन सेवालाल नाम ओरो पडगो, ओतराज कोनी गौधन चरायो करताणी गौ धनेर आशीर्वाद मळगो करताणी गावडी वाळो नाम सेवा भायान के। असे तराती सेवा भाया। तारीख 15 महिनाचा दुसरो, गामोगाम सप्ताह वेरो, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। बापू तारो जगेम नाम प्यारो छ। ए व्यापार करेरो वेतो व्यवसाय, वा, वा, वा। चलगो कनेती होटो कन आय। बोल भाई बोल। हानु संत इशारा दिया, भाया तारो जगेम नाम प्यारो छ। बापू तारो जगेम नाम प्यारो छ। आओ हो, तम हमने सेवा भाया, इवी व्यापार करेरो, लदणी लादेरो व्यवसाय, ये हमारे बंजारा समाजेर माई सेवा भाया, हा गावडी ढोर ऊपर व्यापार किदो, नुळेर भरती भर लिदो, चावळेर भरती भर लिदो, आणि समाजेर माई सेवा भाया व्यापार किदो, करताणी समाजेर माई कोना कोनाम आज जत बी जरगे, ये जे रोड छ, ई रोड जते लगू सेवा भायार गौधन जामेले, जते ताणू चरमेले छ, वो वाटेती ई जे रस्ता छ, ये सेवा भायार गौधनेर पावलेर ई रस्ता छ करताणी, ई सेवा भाया तम हमनेन व्यापार करेर शिकायो, व्यापार करेरो। होटो आयु करन केगो छ। गोरमाटीन इशारा देगो छ। बेटे जको वाट देखछ। अन भाया तारो। ए तार समाज वाट देखछ। खोळा खोळा देख फरछ। बोल भाई बोल। लिये अवतार सेन केगो छ। भाया तारो दाग मारो प्यारो दा। बापू तारो दाग मारो प्यारो दा। आओ हो, समाजेम सेवा भाया को, म होटो आयवाळो छु, पण चौथे पिढीर माई सत भक्तेरो अवतार लेताणी ए समाजेर माई मारो अवतार विये। कारण चौथो अवतार ए समाजेर माई रामराव बापूरो सत भगत करताणी ए समाजेर माई चौथो अवतार यो, चौथो अवतार। कारण सातव्या पिढीर माई सत भगत आये केलागो, घर घर समजान किये, माथे जटा वरे पगेम खडाऊ रिये आणि वळखे वाळो वोन वळख लिये, वळखे वाळो वोन वळख लिये। आणि वो अवतार रामराव बापू समाजेर माई आयो, समाजेर माई आयो। आणि समाजेर माई आताणी तम हमनेन असे कार्य घडान ई मंदिर तम हमनेन मातो टेकेन मेलगो, मातो टेकेन। बापू रामराव ब्रह्मचारी रे, कना आये समाजेमा फेरी रे। बापू रामराव ब्रह्मचारी रे। कना आये समाजेमा फेरी रे। ए, बापू रामराव ब्रह्मचारी रे, कना आये समाजेमा फेरी रे। बापू रामराव ब्रह्मचारी रे, कना आये समाजेमा फेरी रे। ए, समाजेरो वेतो तो आधार। वा, वा, वा। दुनियामा वोरो जय जयकार। बोल भाई बोल। कर परे गरीबे पसारी रे। कना आये समाजेमा फेरी रे। बापू रामराव ब्रह्मचारी रे। कना आये समाजेमा फेरी रे। आहो, आज बी वोरे सारू समाज झुरछ, समाज बापू सारू रोज वाट देखछ। सेवा भाया रामराव बापू, अरे कना तार समाजेर माई फेरी आये, ए गोर गरीबेन कना तारो दर्शन मळिये, करताणी नानक्या मोठे आज वो बापूर नामेर आस करछ। ए सेवा भाया रामराव बापू, ए समाजेर माई आजो, आणि समाजेर माईती हमनेन काहीतरी जो वाट हमनेन वतायेर छ, जो हम आड मार्गेन जारे छा, हमनेन कतीतरी दिशा पला करताणी बापू रामराव ब्रह्मचारी रे। कना आये समाजेमा फेरी रे। बापू रामराव ब्रह्मचारी रे, कना आये समाजेमा फेरी रे। ए बापू देवळ पोराम तारो। अरे वालेरो दुःख हटारो। तारे कन गरज भारी। गंगा तारे समाजेरी रे। बापू रामराव ब्रह्मचारी रे। हो, करताणी सेवा भाया सरीको संत, ओरो केनी कोनी लागो अंत। करताणी असो रामराव बापू ए समाजे सारू ब्रह्मचारी रेगो करन शेवटेर वो सेवा भायान प्रार्थना करेर छ। भायो ना तारी लाली दरियो। भायो ना तारी लाली दरियो। जय सेवालाल, जय सेवालाल। करन ए भजन सांभळन।